बुरा ना मानियो, बीए बाए कोई कर रहा हो तो उसने थोड़ा, भी कर रहे हैं के। रे करके +2 नू कह दे हैं, बीए में एडमिशन लेंगे। रे करके +2 नू कह दे हैं, बीए में एडमिशन लेके काचे काटांगे। अरे बीए का नाम भी उल्टा है, काम भी उल्टा है। रे बीए का नाम भी उल्टा है, काम भी उल्टा, थारे पे 3 में के 5 साल में भी ना पाटे। आईटीआई करो, मौज भी होगी और रोज होगी और साथ में डिप्लोमा मिल जाएगा। और आईटीआई कर रहा है छोरा, 15-20 हजार कित्ते नहीं गए महीना के, नू सोच के कोई बाबू अपनी छोरी का हाथ थारे हाथ में धर जाएगा। रे करके खा लोगे, अपना बसा लोगे। रे करके खा लोगे, अपना घर बसा लोगे, काम सुथरा हो जाएगा। अरे डिग्री के चक्कर में पड़ गए ना मेरे भाई, ना थारा ब्याह होना, ना थारा घर बसना, बेटे रांडा मर जाएगा। एक बेरोजगारी पे सुनिएगा। के रे बेरोजगारी की मार घणी मोटी है, किते लपेटे में आ जाएगा। रे बेरोजगारी की मार घणी मोटी है, किते लपेटे में आ जाएगा। और 4-5 साल हांड के खराब करण ते बढ़िया है किते साल 6 महीना टायर पंचर वाली दुकान पर काढ ले, तेरा काम भी आ जाएगा, तेरा घर भी बस जाएगा और मर्जी का मालिक हो जाएगा। ना घणे कसूते दिहाड़े हैं जिंदगी के, बेटे इन दिहाड़ा में ही मर लेगा। एक लास्ट सुनिएगा इनका, अरे सरकारी वाले के नहीं करदे, आईटीआई आला पे तो कसूते जड़े हैं। मखा रे के, अरे यो के लगा राख्या है के सरकारी में पढ़णिये बालक किमे नहीं कर सकते। मखा रे के, अरे यो के लगा राख्या है, सरकारी में पढ़णिये बालक किमे नहीं कर सकते। उस सरकारी आले, हाँ, अर थारे बरगे जड़निया ने नू सिलगा के रखा बेटे, आईटीआई आले, हाँ।